हम भोजपुरी गायक नीरज मनमोही आप लोग सबके स्वागत करतानी। आज ही श्याम डिजिटल स्टूडियो आजमगढ़ दिलीप भैया अबर भैया कमलेश भैया के देख रेख में एक गीत जाता। एक गीत के लिखल बानी हमारे अंगद सक्सेना जी। आई गीत के भाव सुनी जा। गौवा में आइल नए भाव जाई दूध दही हलसी पटाई गौवा में आइल नई भाव जाई पिया के दूध दही हलसी पटाई कि नाही केहू से बही सटल बाटे अहिरे से खाली अहिरे से भौजी कटल बाटे अहिरे से। घर में बोलावे ले दूध के बहाना खेला खिलावे ले लेके घर में बोलावे ले दूध के बहाना खेला खिलावे ले लेके अंगनवा लागे नहीं हर के भौजी छुटल बाटे अहिरे से खाली अहिरे से भौजी छुटल बाटे अहिरे से। हलसी गौआ के नाक कटवाई छोड़ी के हमनी के गइल पराई हलसी गौआ के नाक कटवाई छोड़ी के हमनी के गइल पराई बिना लाजी शर्म के डटल बाटे अहिरे से खाली अहिरे से